अच्छा ध्यान दी। हम व्यास श्याम राज रुद्रा, ग्राम पोस्ट कल्याणपुर, जिला भोजपुर। हमारे सहयोगी कलाकार नाल पर शंभू राज रुद्रा कल्याणपुर, बेंजू पर प्रभंजन भाई गुड्डू। हमार मित्र बने परम मित्र राम बाबू यादव आ चाचा बने राधे श्याम चाचा। बड़ा शौक से एगो होरी के कैसेट इनके आदेश से हो रहल बा। ई हमनी के गीत अपना बाबूजी के मुंह से सुन ले बनी जा। गोपी लोग जाके कन्हैया जी के मैया से शिकायत करतल। सुनो ये मैया यशोदा जी रानी, तोहरो लाला नवा बिहारी जी कहाएले साचहू के चोर हवे और लबार हई। हमनी के देखी देखी आँखी मटकावेले, आँखी मटकावेले। कहे के न दान बाणे भीतरे सयान बाणे। जौन बात कहे के न हो बतियावेले। आरे बांधी के टोली देले मटुकी के फोरी रे फोरी। हथवा लपकाई गलिया रंगवा लगावेले। हरे बरी जाहो यशोदा जी कान्हा। बरी जा अपना लड़का के बरी जाहो यशोदा जी कान्हा। बहुत परेशान हमनी के कोयले बाड़े कि मैं जो मुना जल भरन जात में मारग में लपटाए। बरबसही दा
बालक तब कन्हैया जी आ गुले गाय चरा के। मैया पूछा तरीके तू काहे ऐसे गलती कैला बबुआ? बोले हम ना मैया कि ताही समय आए जदुनंदन आगाना में रोदन ठाना ई मैया मोके बहुत सतावे मारे आहे मारे नयनमा के बाना उलटी घर देवे ओ रहना बड़ी जहो जसोदा जी का नाम।